जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पुनू सेजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे होली, तो आप मन जम्मो संगवारी मन ला हैप्पी होली ना दीदी। हाँ, हैप्पी होली। हैप्पी होली संगवारी हो। तो संगवारी हो, हमर घर तानू ह कई यहाँ दे बोथा के आगे है, कौन बोथ दे हो? हरदी धरे निकाले बर। तो पूरा बोथा के कौन गरम हो चुके, पानी वानी गरम हो जाती, रोटी बनात हन अउ बड़ा भी बन। तो संगवारी हो, एती बर हमर मन के रोटी पीठा मस्त बढ़िया बनत हवे। अउ एती बर देखो, हमर यहाँ हमर पापा जी आगे, होली होली खेल खेला के दोस्त यार मन करा संगवारी हो। अउ एती बर लइका मन ह खेलत हे, सब अपन अपन घर में घुस गे, भी कोई नहीं। संगवारी हो, एती बर पूड़ी निकलत हे, ए दे दीदी ह एती बर गोल गोल करत, हमें बेलत हूँ संगवारी हो। देखो हमर पूड़ी कितना मस्त बढ़िया फूलत ना हो। अउ का का बनाबो दीदी? आज इसने बनाना पता नहीं है। ये संगवारी हो, मैं बड़ा बनात हूँ, बड़ा ह चटक दे। ये चटक के हो, अब भाई क्या तू ये कर। एक ला चालू कर, 50, पूरा सिरा गया। थाली। ये संगवारी हो, बड़ा बन गई है। एक पूरा नहीं बने है, ये दे, अभी टाइट से। चालू कर, अभी चालू कर, संगवारी हो, ये दे, कतका सुंदर दिखत हे हमर बड़ा ह। तो एती बर हमन ह बड़ा बनात हन। तो दीदी कहात हे, "ते खड़े खड़े देखत हस, चल बनाए लाग के।" तो महूँ ह भिड़ गेंव संगवारी हो बनाए बर। मैं ह ज़्यादा बनाओ नहीं, मोला उतना ज़्यादा आए नहीं, तभो ले बना किहिस त बनात हूँ। तो संगवारी हो, आप मन के घर में का का रोटी बना हो, तेला बताहू। हमर घर में तो पूड़ी, बड़ा अउ मिर्ची भजिया, छोटे भजिया, सब चीज़ ला बनाए रहे हैं संगवारी हो। तो संगवारी हो, देखो, एमन ह अभी खेलत हे दोपहर में, ठीक है, काबर कि सुबेरे ले बउआ तानू मन नइ निकले रिहिस हे, दादी चिल्लात रिहिस कहिके संगवारी हो। तो अभी एकर फ्रेंड मन आइस हे ना, तो एदे खेले बर निकल के, उहू ले अइसने सिंपल सिंपल होली खेलत हेवय। एमन पूरा एक परत के खेल खुला के नहा धो के आ गे हे, दूसरइया हरे संगवारी हो एकर मन के। तो तानू ह तो अभीच खेलत हवय, मतलब अब नइ खेले रिहिस, अभी निकलिस घर ले ओहा। होली चाची। हाँ, एक अक्कन वाला। हैप्पी होली। पूरा ना भावे कैसे लागथे। हैप्पी होली। हैप्पी होली। मोर में मत करबे, कोदा। बोल बोल के लगा दो, मोर में मत करबे के। अच्छा दिखा ना दीदी। संगवारी हो, हमन आ गे ऊपर, अब दीदी में लगाए के बाद, ओकर बाद देखो, एदे एक झन ललबेंद्री ला एकर सोरी समय जाके लगा देव, त देखो कैसे भोकवाए देखा दे। यहाँ मंजली दीदी हरे हमर यहाँ के। फिर अब आ जाथे बउआ के पारी संगवारी हो, कई भागत हे, वह लुकाए फिरत हे, एती लेती, एती लेती, तब बोल पा गे। देखो एदे बउआ ला हमर कई कल करे दिखत हे। एती बर अभी भी एकर मन के होली चालू हे, काबर कि पूरा माहौल शांत हो गे हे। सब अपन अपन घर ले बाल्टी में धर धर के, ओती देखो एदे बाऊ ह अभी खेलत रहिस। कहाँ चल गे सब झन? सब अंदर। बे बाऊ। ये तानू। तई तो हरस के हाथ संगवारी हो, मैं खेलबे नहीं करंव होली होली, मोला अच्छा नहीं लगे। अउ सब झन मस्त बढ़िया होली होली। यहाँ ना संगवारी हो ज़्यादा होली होली नहीं खेला, इसने सिंपल सादा खाओ पियो अउ चुपचाप सो, ऐसे बस रथे। मोरे। तो संगवारी हो, यहाँ ज़्यादा होली होली नहीं खेला, इसने सिंपल सादा रथे संगवारी हो। सुबह उठो, नहा धो, रोटी पीठा रांधो, भगवान में चढ़ाओ, फिर खाना खाओ और चुपचाप सो, ऐसे वाला होली रहिथे। लेकिन मोर मइके में कई जबरदस्त होली खेलथन संगवारी हो, खवई पियई भाड़ में जाए। हमन कई होली खेलथन, सब सहेली, दीदी वीदी, माँ पापा, बड़े माँ बड़े पापा, सब झन हिल मिल के कई डांस वांस करथन, डीजे वीजे बजथे संगवारी हो, कई मजा आ जाथे। लेकिन यहाँ तो मैं जब ले हो गए 2-3 साल हो गए संगवारी हो, यहाँ फर्स्ट साल तो मोर मइके मना रहे हूँ, अउ सेकंड होली ला मैं यहीं रहे हूँ प्रेग्नेंट संगवारी हो अगले साल, अउ ए साल के होली है। बाबू हे, ठीक है, मोर बाबू के भी फर्स्ट होली हरे, लेकिन ओकर में अभी कलर वलर नहीं लगाए संगवारी हो, काबर कि कलर में बहुत ज़्यादा इन्फेक्शन फैल सकथे लइका ल कहिके मैं भी नहीं खेलों ज़्यादा। मैं सिर्फ लगा हूँ एदे लाल लाल चूड़ी कलर दीदी के माँ, एकर मन के सब झन के हम तानू वानू मन ला भी मीच नुहा हूँ, तो हल्का फुल्का इसने खेल ले, ठीक है संगवारी हो। और वहाँ दीदी से तो कोई जबरदस्त खेलते। संगवारी हो, एदे बाबू बेटा भी आ गे संगवारी हो, हैप्पी होली। एदे बाबू, हैप्पी होली, हैप्पी होली। एदे बाबू, हैप्पी होली बोल दे संगवारी मन ला, हैप्पी होली। ये तो संगवारी हो, मैं सब झन करा मस्ती कर डरे हूँ। एदे दीदी अभी सोए हवय, ओकर मुंह पूरा देखो ललिया गे हवय लाल बरा के। तो हमर घर के होली ह मस्त बढ़िया सिंपल सादा इसने खेले हन, और शायद यहाँ इसने खेलथे ना दीदी, हमर के में के मस्त खेलथे। तो संगवारी हो, अच्छा नहीं लगे। अब कैसे करबो? नहीं रहनी है। यहाँ रंधई खवई बस हरे रहो। हाँ संगवारी हो, यहाँ रंधई खवई बस उतने में बीत जाथे, 12, 1, 2 बज जाथे। आसपास के मन खेलत रथे, तेनो मन हा नहीं आवे ना वो। काबर कि हमर घर उतना ज़्यादा पसंद नहीं करे होली तेकर से, लेकिन हमन ला बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो ना बाबू बेटू। अउ आज थोड़ा मन उदास भी रथे, काबर कि आज एक दिन हमर यहाँ ना मोर पापा छोड़ के चल दे रिहिस हमन ला होलीच के दिन संगवारी हो, तेकर सेती ना मन थोड़ा उदास भी रथे, लेकिन थोड़ा बहुत एंजॉय भी कर लेथन, काबर कि कर लेथव, काबर कि मोर पापा ल बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा पसंद रिहिस होली ह, अउ होली बहुत ज़्यादा पसंद रिहिस, अउ खेले, फुल खेला, फुल डांस करन संगवारी हो। तो आज के दिन पापा के थोड़ा बहुत याद करके मन उदास हो जाथे, अउ ये खेल वेल के थोड़ा मन ला अच्छा भी कर लेथन संगवारी हो। तो हमर मन के होली होली मस्त खेल रहे ना वो। मैं सब झन के लगा रहे हूँ, एक झन बस बचिस हे। कौन है? तोर देवर बस है। लगावे का? तो संगवारी हो, मोर मयारू बस बचे हे, अब ओकरे बस में लगाना अउ बाकी हवे, फिर ओकरो में लगाबो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन होली वोली खेल डरेन, एकदम अलकरहे असन नहीं खेले हन, हमन सोझे इसने खेलथन संगवारी हो। यहाँ ज़्यादा मजा वजा आना वाना कुछ नहीं रहा। अउ हमेशा की तरह ए साल भी होली पूरा बकवास गिस हे, मजा नहीं आइस हे, सोझे सोझे लागिस हे ना बाबू, मजा नहीं आइस हे ना बाबू होली हा ना बाबू। अब बाबू के पापा संग तो होली से नहीं खेले हन, तो संगवारी हो नहीं खेलेन। ए साल के होली पूरा बकवास, वैसे हमेशा होली होथे, काबर कि वो कभी नहीं खेले, अपन दोस्त मन करा बस खेलथे, हमर मन करा नहीं खेले संगवारी हो, है बेटा। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग यहीं तक रखता हूँ। अच्छा लगी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।